धान खरीदी केंद्र ल बदले के मांग ल लेके पिथौरा के पोटापारा म सैकड़ों किसान मन ल पुलिस ह खदेड़ के डालिस अस्थायी जेल म। जशपुर म सीएम के सभा म शामिल होए आए लोगन मन ल फेंक फेंक के देहे गए भोजन के पैकेट म चांटी झूमत मिलिस। ज्यादातर लोगन मन ल केवल डब्बा देख के भूखे पेट रहि के ही करना पड़िस संतोष। भोजन के डब्बा मन म खाना कम रहिस अउ चांटी मन के भरमार ज्यादा। भूपेश सरकार के बड़का फैसला, छत्तीसगढ़ म अब 52 लघु वनोपज के खरीदी समर्थन मूल्य म होही। लघु वनोपज के संख्या 7 से बढ़ा के 52 तक पहुंचिस। प्रदेश म पत्रकार सुरक्षा कानून ल देहे गइस अंतिम रूप। समिति ह जल्द अंतिम प्रारूप ल शासन ल सौंपही। पत्रकार सुरक्षा कानून देश के अन्य राज्य बर बनही उदाहरण। कोंडागांव जिला के बड़े राजपुर ब्लॉक के गांव मारंगपुरी के किसान धनीराम के आत्महत्या के मामला म कलेक्टर ह बड़का कार्रवाई करत संबंधित पटवारी ल तत्काल प्रभाव ले निलंबित कर दिए हे अउ तहसीलदार ल कारण बताओ नोटिस जारी करे हे। बिलासपुर म लगातार फ्रॉड अउ ऑनलाइन ठग मन लोगन ल अपन शिकार बनात हे। डेटिंग ऐप, फेसबुक, मैसेंजर के माध्यम ले अश्लील वीडियो कॉल करके ब्लैकमेल कर पैसा के करथे उगाही। बिलासपुर पुलिस ह राजस्थान भरतपुर जिला ले दू आरोपी ल गिरफ्तार करे में पाए हे सफलता। रायपुर म युवक ह शादी बर मिले के बहाना दिव्यांग युवती ले करिस रेप, 2.5 लाख रुपया भी हड़पिस। तेलीबांधा क्षेत्र के हे घटना। सोशल मीडिया म करीब 1.5 साल पहिली होए रहिस दुनों के दोस्ती। पुलिस ह युवक ल करिस गिरफ्तार। अब प्रदेश म रजिस्ट्री बर नइ लगाए ल पड़य पटवारी अउ तहसीलदार के चक्कर। भुइयां सॉफ्टवेयर म अपलोड दस्तावेज अब ले रजिस्ट्री बर होही मान्य।